ऐसा स्वामी जी। आहो देवी। आहो देवी। आहे बेटा जया आबैया। हाथ दुनिया संसार में है स्वामी जी। अये स्वामी जी। हरिणिया, ए बात तू बेकार बोले छे। आए ये मोर बेटा आए मारल कपोपी अरे में आहे आज मोर बेटा के स्वामी। ऐसा स्वामी जी। आए के जे मारा कहिए आहे के जे गरिए ऐना कई। हाथ बेटा ने दुलार मांगसा स्वामी जी। आह स्वामी। हाँ हरिणिया। आए बेटा तो पटना नगरी में के मारल के गरियल के? तोरा बार बार कहै छै हरिणिया, तू बात के नहीं बुझै छहो। अय पटना नगर में कोई नहीं मार सकैया हरिणिया। बेटा दरबर माल ने सुजागन बाजार के आबैये। जब तू सुजागंज बाजार आबै छहो तब तू बेटे पर याद रखने रहै छहो। आइ लेल तोरा बेसी याद सताबै छै हरिणिया। स्वामी ना। हाँ हरिणिया। बेटा दरबर माल ने सुजागन बाजार के आबैये स्वामी। तोरा कहै छै रे, रे कतऽ लिए रे? ए कतऽ लिए? एतऽ एलियै यौ। से की बात छै रे? की कहियो? हाँ। की कहबो? हाँ, बोल ने। की कहियो? तू बोलै छी क्या ने रे? कहल बिना रहल नहि जाइ छौ, रहल बिना कहल नहि जाइ छौ। से की बात छै रे? पिताजी हो। हाँ। जहिया से तोहर बाप जन्मल ये ओकर मूड़न नहि करेल यौ। हुड़ा देखै छी, तोरे ब्याह के तोरे मुड़न करे ला हमर बाप छै बैठल। की कहबो? हाँ। मोचे रहत एते से लए के एते तक के। अच्छा। दाढ़ी रहत एते तक के। अच्छा। आ एने आबो। हाँ, बोल ने। बड़ देसी नूर लगायल रहे। अच्छा। आ मुँह फुला के तब केने रहो। हाँ। आ कान में भरा रहे। अच्छा। उ तोहर ककार यौ। के रे? उ ककार यौ। हमें देखलिए ये। की कहबो? हाँ। ओकरो भरि जे सिनूर लगा देलकै यौ। आही रे बाबा। आ मुँह फुला के वो तब केने छै। की से कहलको रे? आ पीछा में लंगड़ी छै। हाँ। आ एगो मोटका एते टीन छै। कन्हा पर? हाँ। अच्छा। कहलका हमे 7 दिन 7 रात के भूखल भीतर ब्राह्मण छियै। अपना दरवाजा पहले ये। हाँ। हरिणिया आय लेकिन बड़ी मारवी बात छो हरिणिया। चलो चलो जल्दी सीना लागे ये अपना दरवाजा पर मुनि महात्मा चले ले, जल्दी से चलो। लागे छे सवेरे सवेरे कोई मुनि महात्मा अपना दरवाजा पर बैसलिए हरिणिया। स्वामी। हाँ हरिणिया। जल्दी से घर भवन के चलियो। ठीक है चलियो। अरे ये स्वामी स्वामी चलियो स्वामी अपन भवन जबैया। स्वामी आजू दिन जइबे हमे घर लौटबैये। स्वामी ए पतो सजैबै बस दोसरवा जयबै। बियहुआ एक कोसर जइबे कोस दोसरा जइबैये। हे ये पियबा स्वामी जुमलो स्वामी अपनो दुआरिया जुमलो ये। स्वामी एक कोसर गेलियै आजू जुइमा गेलियै। हे ये पियबा पियबा चुमी गेलियै अपनो दुआरिया जुमलो ये। हे ये स्वामी। स्वामी जुमा गेलियै आजू हे भवन एलियै। स्वामी जुमलो स्वामी अपनो है दुआरिया जुमलो है। स्वामी जुमिए गेलियै अपन दुआरा एलियै। बियहुआ जुमे हुआ जुमे गेलियै अपन दुआरा एलियै। बियहुआ प्रणाम बाबा। खुश रह सेवक खुश रह। महाराज आय बहुत दिन के बाद सरकार दीक्षा के दरवाजा लिए गुरुदेव। बाबू हरिया सेवा। हाँ गुरुदेव। सेवा कहो। हाँ सरकार। हरि सेवा। महाराज। बाबू 7 दिन 7 रात के भूखल ब्राह्मण हरि सेवा के अठवीं उपास तोरा दरवाजा पर एलियो ये। सरकार। हाँ। यदि अपने रास्ता भटक हरिदास के दरवाजा पर चले लिए ये तब में सिर्फ आदेश करियो कि भोजन की करबै सरकार। अपने कहै छै अठवीं उपास तोरा दरवाजा पर हरिदास छिया तो सरकार अपने आदेश करियो कि अपने भोजन की करबै सरकार। महाराज, लेकिन इस बात एक हम जात का धर्म जाति डोम से सरकार अपने भोजन करबै तो पटना नगर में बारहो बरन बसैये। अपने जिनका दरवाजा पर भोजन करबै, अपने के हरिदास जरूर भोजन करेंगे। बाबू हरि सेवा कहो। हाँ गुरुदेव। हमें जाने छो, ओकरा द्वार पर हम जाय छिए। जे हमर सच्चा दिल से भक्ति करैये। बाबा। एक बात सुना। हरि सेवा। हाँ गुरुदेव। हम ओकरे द्वार पर भोजन करे छिए, जकरा द्वार पर हमर श्रद्धा है। सरकार। अगर अपने के श्रद्धा हम दरवाजा पर से भोजन करे के, तो सिर्फ अपने आदेश करियो कि भोजन की करबै सरकार। सेवा का बाबू हो। हाँ महाराज। 7 दिन 7 रात के भूखल ब्राह्मण तोरा द्वार पर एलैये। महाराज, अपने के सेवा। हाँ गुरुदेव। अगर तोरा द्वार पर हम मर जेबे, हरि सेवा कहो। तोरा ब्राह्मण बध लग जेता। महाराज, अपने के बार बार कहै छी कि अपने के शरणागत में हरिदास खड़ा छै। अपने सिर्फ आदेश करियो कि भोजन की करबै सरकार। आइए जल्दी से करबी हो सेवा, अभी के हो भोजन हो। जल्दी से करिहन सेवा। विप्र के हो भोजन करिहा। करिहा सेवा अपन दुआर में होला। भूखले जे मरबा हो सेवा। तोहरे हो वरिया हो मरबा लगता ब्राह्मण नाचे तोरो बाधा होना। किया हो किया सेवा का, किया सेवा का हो करैया विप्रा का भोजन होना। तोहरे हो तू वरिया से बकिया। तोहरे दो अरिया से बकिया। एक घंटा से पैसा लचिया। एक घंटा से पैसा लच्छिया। अब चला दिस करी हस बकिया भोजन आराम होती। किया हो रामा। कहूँ करैया विप्रा का भोजन है। महाराज, अपने सिर्फ आदेश करियो कि भोजन की करबै सरकार। हरि सेवा कहो। हाँ गुरुदेव। तोरा द्वार पर हमरा भोजन में मधुमांस लिखैये। महाराज, हाँ अपने सेवा से कौन संत छे बाबा अपने मधुमांस के भोजन मांगे छे सरकार। आज तक हरि इस सेवा। संसार में क्यों संत के नहीं देख लिए मधुमांस के भोजन करिए बाबा। अपने कौन है संत छे जे अपने मधुमांस के भोजन मांगे छे सरकार। हरि सेवा किया। हाँ गुरुदेव। हमें सेवा मिथिला के ज्योतिष पंडित छिए। हाँ गुरुदेव। हमरा अपने के द्वार पर मधुमांस लिखिए। महाराज अपने वो काम का दिलिए कि रामचंद्र मानस में गोस्वामी जी लिखलखिन है कि बाली और भगवान कहिए कि कारण कबन नाथ मोहे मारा। आ जे हो बाली बैरी सुग्रीव प्यारा। सेवा हरिदास के साथ वह काम कर लिए ये जे बाली के साथ भगवान कर लगे रहे परम पिता। हरिया सेवा कहो। हाँ गुरुदेव। ए हो यजमी उपास तोरा दरवाजा पर एलियो ये। महाराज हरि सेवा। हाँ गुरुदेव। अगर तोरा द्वार पर ही विप्र बाबा मर जेता। हरि सेवा। हाँ गुरुदेव। ये अपने सबके ब्राह्मण बद लग जात। ठीक छे गुरुदेव। हरि सेवा। रहिए बाबा। अत जहला दिस हरि सेवा। हाँ गुरुदेव। अपने हमरा जल्दी से मधुमांस के भोजन कराबियो। सरकार हाँ। जब अपने के कहल कर हरिदास भोजन करेते तब बाबा अपने जे भोजन करबे हरिदास कराबे ले तैयार छे। ठीक छे महाराज अपने के मधुमांस के भोजन करा देबे गुरुदेव। बाबा हरि सेवा। हरिदास के दरवाजा पर हाथ टूटल मरिया में आराम करिया। अपने भोजन के सामग्री तैयार भय रहले गुरुदेव अपने के जरूर भोजन करा देबे। सेवा किया हो। हाँ गुरुदेव। एक बात सुना। हाँ महाराज। तोरा द्वार पर हम आना नहीं बैसबे। तब बाबा अपने हमरा मधुमांस के भोजन करेबे। हमरा दिल में विश्वास नहीं है ये कि अपने हमरा मधुमांस के भोजन करेबे कि नहीं। सरकार अपने की कहे ले चाहे छे गुरुदेव। हरि सेवा। हाँ महाराज। ये पटनापुर नगरी में अपने हमरा संग साथ सत करियो। हरि सेवा। हाँ महाराज। तभी अपने के दरवाजा पर हम मधुमांस भोजन करब। महाराज हाँ। गुरु चेला में सत्य के की जरूरी हुई है गुरुदेव। नहीं हरि सेवा अपने सत करियो कि अपने हमरा मधुमांस खिलेबे कि नहीं। हरिनिया बड़ी मारमी बात है बाबा कहिया हरि सेवा अगर तू सत्य नहीं करबो तो तोरा दरवाजा पर भोजन नहीं करबो। हरिनिया सत्य कहलो नहीं तो भूखल ब्राह्मण अपना दरवाजा से चल जेतो। ठीक छे स्वामी। ठीक से संस्कार हो। आ ये साता करिया विश्वकर्मा हो जी। आहो एक साता करियन।